हसीन तरीन सूरत मोहर राणी जी होली हुंदी हुई, जंहिंमें मोहर राणी हूंदी हुई, जंहिंमें सरतियूं रहंदियूं हुयूं, जंहिंजी हिकु अदा ते माक वेला जो अवेला मुसाफ़िर पंध पुछाए ईंदा हुआ। हा, उन्हनि पटनि में लाखो फुलाणी हूंदो हो, जेको धाड़ेल हुअण सां गॾोगॾु ज़िंदह दिलनि जो बादशाह हूंदो हो। वक़्त जा राणा ऐं राजा बुलंद कोटनि ऐं ओचनि दीवारनि में हूंदे बि लाखे फुलाणे जे तसवर खां ॾकंदा हुआ। किलनि ऐं कोटनि जा धणी तलवारूं म्याणनि में लिकाए कंध झुकाए छॾींदा हुआ, जंहिंजो ख़ौफ़ ऐं खुदको जाड़े जिन खे सुते बि न विसरंदो हो। लाखा लख सुजनि पर फुलाणी पेर वियो। चवनि था त जॾहिं लाखे फुलाणी मोहर राणे जे हुस्न जी हाक ॿुधी त हुनजी दिलि में अणॾिठे पिरीअ जीअं प्यार जाॻियो हुयो ऐं उन ज़माने में लाखो फुलाणी कच्छ ऐं सिंध जी सरहद लूणी खां पावर ताईं उठनि ते धाड़ा हणंदो हुयो। समूरा शर्त पूरा करे लाखो फुलाणी जॾहिं मोहर राणी खे पंहिंजी कुंवार बणाए कच्छ वञी रहियो हुयो, त पुराण जे कप ते हुननि जा कपिड़ा ऐं ज़ेवर बरसात सभु भिजी पिया हुआ, जेके नौकरनि चाकरनि सुकाइण लाइ वणनि ते रखी छॾिया हुआ। कपिड़ा सुकी वञण खां पोइ फुलाणी नौकरनि खे चयो त वणनि तां कपिड़ा न खणो, छो त पुराण जी कंधी जा वण बि असांजा ॼाणी आहिनि। लाखो फुलाणी जॾहिं पंहिंजी कुंवार मोहर राणी सां अॻिते वधियो हुयो त पुराण जा पखी बि हुनजी ॼञ सां गॾु उॾामण लॻा हुआ। उहा डांढी पखी हुआ जिन ते पोइ लाखे ॼाणी पखी नालो रखियो। अञा ताईं उहे पखी लाज जे ढंढुनि में रहंदा आहिनि। लाखो फुलाणी जॾहिं मोहर राणी खे वठी कच्छ पहुतो त हुन मोहर राणी जे अखियुनि में इहो प्यार न ॾिठो जेको हिन सिंध में ॾिठो। जंहिं प्यार जी तमना ऐं हसरत खणी हू सिंध जा लीका लताड़ण वियो हो, अखियुनि जे दरिया में सिंधू जो मौजूदु न ॾिसी मोहर राणी खे सिंध अमानत सम्झी फुलाणे हुनखे वापसि हाकड़े जी कंधी ते छॾे आयो। तो कई तोखे पबी मूमल सी मज़ाक, हाणे तुंहिंजी औताक अचबो कीन महिंद्रा। लाखो फुलाणी तोड़े जो मोहर राणी खे सिंध छॾे वियो, पर पोइ बि मोहर राणी परदेसी जा प्यार विसारे न सघी। सिज उभरी लहंदा रहिया, पर पोइ बि हुनजे राहुनि में आऊं ऐं दाहूं बाहूं खोले ॿाॾा ईंदियूं रहियूं। भली कई भला पिरी तोखे ईअं न मुनासिब होए, लाए चित चरियो करे पाण कढी वञे पोइ तौड़े हुब न होए तब हो त न कजनि हेॾी। चवनि था त मोहर राणी पंहिंजे अबाणे ॻोठ नेटे खां ओभर तरफ़ हिकु झंग में झोपड़ी अॾे ॾुखनि सां लाऊं लही वेही रही। लाखे फुलाणी जी सिक में सिकी साह ॾेई वेई, पर फुलाणी न मोटियो। कंधीअ कलिन विच में जॾहिं आया मोट न मारियाऊं, ॾोर ॾेई विया ॾुख जी। मोहर राणी जी मौत खां पोइ सिंध में धौरे ॾींहं थाड़ा हणण छॾे ॾिना। हुन जा सिंध लुटी हुई, तंहिं मोहर राणी जे ख़ातिर सिंध खां माफ़ी घुरी हुई। लाखे लोड़ियूं छॾियूं, सराह थिया संघार, चिटाए चौधार वांडियूं विख चुरंदियूं। लाखे फुलाणी मोहर राणी जी यादि में हिकु कोट अॾायो, जेको अॼु बि कच्छ में कहिड़ा कोट जे नाले मौजूदु आहे। चवनि था त हिन कोट खे अॾण लाइ हिंद ऐं सिंध जा समूरा ओड गॾु थिया हुआ, पर हिकु ओड बि लाखे